सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज शारदीय नवरात्रा के नौवां दिन हे। भक्त सभे करतन माय सिद्धिदात्री के पूजा अर्चना। कहूँ कहूँ आजे अठवीं और नौवीं दुनों तिथि मनावल जा रहल हे। आज लोकनायक जयप्रकाश के जयंती है, उनकरा नमन। आज जम्मू कश्मीर में कांग्रेस और एनसी विधायक मिलके नेता के करतन चुनाव। उमर अब्दुल्ला नेता चुनल जैतन ऐसन उम्मीद है। आज है पेश कर सकहतन सरकार बनावे के दावा। बाढ़ पीड़ित सभे के खाता में भेजल गेल 25 करोड़ रुपया। दिल्ली में एमएलए फंड 10 करोड़ से बढ़ा के 15 करोड़ रुपया कर देवल गेल। खड़गे और राहुल गांधी हरियाणा में हार के कैलन समीक्षा। केरल में एक देश एक चुनाव के खिलाफ प्रस्ताव पास कर गए। लखनऊ जेपी इंटरनेशनल के गेट टीना से बंद कर देवल गेल। अखिलेश वहां करल चाह हलन आज सभा। मध्य प्रदेश में एगो विधायक पहले तो इस्तीफा के पेशकश कैलन, बाद में इस्तीफा ले लेलन वापस। साहित्य के नोबेल पुरस्कार ई बच्छर दक्षिण कोरिया के 22 वर्षीय हांगकांग के दिल जाए। मिल्टन तूफान से अमेरिका में भारी तबाही मचल। इजराइल बेरूत पर कर रहा है लश्करिये हमला। 22 आदमी के है मौत के खबर तो सैकड़ों लोग हो गलन घायल। जर्मनी में एगो आदमी हथौड़ा से कैकन आदमी के घायल कर दिलक। बाद में वो आदमी के पुलिस कैलक ढेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, भारत आसियान के मित्रता बड़ी है महत्वपूर्ण। लाओस में मोदी के कैल गेल भव्य स्वागत। यूएन के शांति मुख्यालय पर भी हमला के है खबर। गया बेलागंज स्टेशन भी पटरी पर स्लीपर रखल भेटायल। हटिया एक्सप्रेस डिरेल करे के साजिश हो गेल नाकाम। बैंकॉक से एक गो यात्री के लेके विमान गया जी हवाई अड्डा पर पहुंचल। गया गांधी मैदान में आधा घंटा में रावण के पुतला जरावे पर जोर दिलक है गया प्रशासन। और अब कुछ खेल के समाचार। रणजी ट्रॉफी के 90वां सत्र आज से शुरू हुए। इंग्लैंड टेस्ट में पाकिस्तान के खिलाफ रिकॉर्ड 7 विकेट पर 823 रन बना के पारी के कैलक घोषणा। एकरा से पहले श्रीलंका भारत के खिलाफ 9 विकेट पर रिकॉर्ड 952 रन बनौलक हल। टेनिस स्टार राफेल नडाल ई महीना के बाद ले सकत संन्यास। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।